अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम दी न्यूज़ रिव्यू संगत मां हमारे मेज़बान फयाज़ नाइच। नाज़रीन, मुल्क के अंदर तोड़े जो हिन वक्त गुफ्तगू हले थी बजट ते उन सां गॾो गॾु कश्मीर जूं चूंडूं पर पाकिस्तान जे पंहिंजो सिक्योरिटी पंहिंजे जेको असांजा इदारा आहिनि उन्हनि पारां पार्टियुनि खे जी जेका क़यादत आहे उन्ही खे 1 जुलाई ते ब्रीफिंग लाइ घुरायो वियो आहे, जंहिंमें मुल्क जी सिक्योरिटी जी सूरत हाल ते ब्रीफिंग ॾिनी थी। हिन वक्त मुल्क जी सिक्योरिटी के कहिड़ा इशू आहिनि? हिकु तरफ़ अफ़गानिस्तान जो मामिलो आहे, उते वज़ीर अज़म साहब चए थो त मूंखे सां बाइडन साहब ॻाल्हाए नथो, उहो मामला पंहिंजा हिते आहिनि। ॿिए तरफ़ मोदी कश्मीर में जेको आहे उन्हनि अॻुवाणनि सां मिलियो आहे। टिएं तरफ़ हू जेको आहे FATF में पाकिस्तान खे हिन ते ग्रे लिस्ट में रखियो वियो आहे। छा इहे मामला आहिनि जन ते असांजी सिक्योरिटी इस्टेब्लिशमेंट असांजी क़यादत खे सियासी क़यादत खे ब्रीफ करणु चाहे थी, या अञा के ॿिया मुल्क खे सिक्योरिटी जा मामला आहिनि? इन मामले जो जाइज़ो वठण लाइ असां राब्तो कयो आहे मुल्क जे नाम्यारे डिफेंस एंड फॉरेन पॉलिसी एनालिस्ट प्रोफेसर डॉक्टर हसन अस्करी रिज़वी साहब सां। डॉक्टर साहब सलाम अलैकुम। जी वालेकुम सलाम। डॉक्टर साहब, बज़ाहिर तो ये यहाँ पे बहस बजट की चल रही है और पॉइंट स्कोरिंग हो रही है, लेकिन हमारी जो अफवाज पाकिस्तान ने बुलाया है मुल्क की सारी सियासी क़यादत को सिक्योरिटी के मामले पे ब्रीफिंग देने के लिए। क्या मामलात हैं जो सिक्योरिटी से रिलेटेड इस वक्त अहम हैं? देखिए, इस वक्त जो सिक्योरिटी का सबसे बड़ा जो मसला है वो अफगानिस्तान है। अगरचे कश्मीर भी है, लेकिन अफगानिस्तान इसलिए है कि अफगानिस्तान में इस वक्त ट्रांजिशन बड़ी तेजी से हो रही है। अमेरिकन फोर्सेस विड्रॉ कर रही हैं और दूसरी तरफ अमेरिका की ख्वाहिश है कि कोई ऐसी उनको अपॉर्चुनिटी हो कि अगर वो पाकिस्तान में ज़रूरत हो तो पाकिस्तान का कोई एयरपोर्ट वो इस्तेमाल कर सकें। इस सिलसिले में वो सेंट्रल एशिया में उज़्बेकिस्तान और ताजिकिस्तान से भी बात कर रहे हैं अमेरिका वाले। पाकिस्तान की गवर्नमेंट ने, प्राइम मिनिस्टर ने तो कहा है कि कोई नहीं हम फैसिलिटी देंगे, लेकिन अमेरिका अभी तक इस चैप्टर को क्लोज नहीं किया है। अमेरिका ने अभी इस चैप्टर को क्लोज नहीं किया है। तो मेरा ख्याल है एक तो ब्रीफिंग जो होगी अफगानिस्तान की, क्या असेसमेंट है अमेरिकन के जाने के बाद पाकिस्तान की, और जो सिचुएशन अराइज होगी, जो मुश्किलात पैदा होंगी, पाकिस्तान उसको किस तरह डील करेगा, क्या पाकिस्तान के ऑप्शंस हैं, और साथ साथ अमेरिका की जो पॉलिसी है उसका पाकिस्तान क्या रिस्पांस देगा। मेरा ख्याल ये है कि मेजर फोकस अफगानिस्तान पे होगा और कश्मीर का तज़किरा आएगा, लेकिन फोकस ज़्यादा इधर हमें ब्रीफिंग जो देनी है मिलिट्री ने वो इधर ज़्यादा जोर होगा। लेकिन जिस तरह आपने प्राइम मिनिस्टर साहब की बात की, प्राइम मिनिस्टर साहब ने तो उस अपने बातचीत में ये भी कहा था कि बाइडन साहब को उनसे बात करने का टाइम नहीं है। हालांकि दूसरी तरफ हम देखते हैं तो अशरफ गनी और अब्दुल्ला को वहाँ बुलाया गया, उनसे काफ़ी तफसीली बात हुई। पाकिस्तान का जो रोल था, जो ज़ल्म खलीलज़ाद के मज़ाकरात के अंदर पाकिस्तान के को हर वक्त अपना उसमें किया जाता था, बाइडन एडमिनिस्ट्रेशन उस तरह नहीं कर रही है। उसकी क्या वजूहत है? मेरा ख्याल है कि बाइडन जो है वो एक तरफ तो चाहता है पाकिस्तान की सपोर्ट मामला अफगानिस्तान के तय करने के लिए, दूसरी तरफ जो है थोड़ा सा एक डिस्टेंस भी रख रहा है ताकि एक किस्म का प्रेशर जो है पाकिस्तान पे जो बिल्ड किया जाए। तो अब देखना ये है कि जो हमारी सिविल और मिलिट्री इंतजामिया है वो इस सारे मामले को किस तरह पॉलिटिशियंस के सामने जो एक मीटिंग होनी है उसमें किस तरह वो प्रेजेंट करती है, क्योंकि उन्हें वो ऑप्शंस बताएंगे और क्या इसमें प्रेशर्स हैं पाकिस्तान पे, वो चूंकि वो एक ओपन मीटिंग नहीं होगी तो इसलिए मेरा ख्याल है खुल के ये बातें सामने आ जाएंगी कि अब तक अमेरिका से जो कम्युनिकेशन हुआ है वो क्या कम्युनिकेशन है, इनकी क्या पाकिस्तान मिलिट्री की और फॉरेन ऑफिस की क्या असेसमेंट है, क्योंकि दोनों ब्रीफिंग देंगे हमारे पॉलिटिकल लीडर्स को। लेकिन आप देख रहे हैं कि उधर अफ़गानिस्तान की तो सूरत हाल ये हो गई है कि ताजिकिस्तान का पूरा बॉर्डर जो है वो तालिबान ने टेक ओवर कर लिया है, और ख़ुद जो अमेरिकन मीडिया है और जो वो कह रहे हैं कि 100 से ज़्यादा डिस्ट्रिक्ट जो हैं वो चले गए हैं तालिबान के हाथ में। तो अगर बाइडन साहब की ये ही रविश रही तो शायद तालिबान टेक ओवर कर लेंगे।
دیکھیے اس وقت تو جو خبریں آپ کو بھی آتی ہیں مجھے بھی آتی ہیں، خبروں سے تو یہی اندازہ ہوتا ہے کہ طالبان کو فی الحال کامیابیاں حاصل ہو رہی ہیں، اور لیکن یہ ہے کہ امریکہ نے اب کچھ ایئر کرافٹ جس میں ہیلی کاپٹر ہیں وہ بھی افغانستان کو دینے کا فیصلہ کر لیا ہے، کیونکہ افغانستان کی ایئر فورس تو بہت برائے نام ہے، لیکن اب کچھ اکوپمنٹ ایئر فورس کے لیے وہ دے رہے ہیں، اور ہمارا اپنا اندازہ ہے کہ اب کچھ ایڈوائزرز ٹریننگ کے نام پہ افغانستان میں امریکہ چھوڑے گا، کہ وہ امریکہ افغانستان کی حکومت کی مرضی سے ہوگا، اور ان کا کہا جائے گا کہ یہ ٹرینرز ہیں، یہ ان کو فوج کو افغانستان کی فوج کو ٹریننگ کے لیے وہاں کچھ رکھیں گے۔ تو یہ بھی ایک ابھی تک واضح نہیں ہے، لیکن یہ ہمارا اندازہ ہے۔ البتہ یہ فیصلہ ضرور ہو چکا ہے کہ کچھ نئے جہاز اور خاص کر ہیلی کاپٹرز جو ہیں وہ پرووائڈ کیے جائیں گے کابل انتظامیہ کو، تاکہ وہ طالبان کے ساتھ لڑ سکیں۔ لیکن دیکھنے والی بات یہ ہے کہ پچھلے 20 سال سے امریکہ فزیکلی وہاں موجود تھا اور اب بھی ہے، تو اب اگر وہ وہاں سے وڈرا کرتے ہیں کسی پلان کے بغیر، فیوچر کے پلان کے بغیر، تو وہ باہر سے چاہے وہ پاکستان سے کوئی مدد لیں یا سینٹرل ایشیا سے مدد لیں، تو جو 20 سال میں نہیں کر سکے وہ باہر سے کیا کر سکیں گے؟ تو میرا خیال یہ ہے کہ صورتحال افغانستان میں مشکل ہوگی، اور اس سے پاکستان کے مسائل کم نہیں ہوں گے بلکہ بڑھیں گے۔ اچھا، جو آپ نے کہا کہ پلان تو جو سامنے آیا تھا وہ یہ تھا کہ پیسفل ٹاکس کے تھرو معاملات کو ریزالو کیا جائے گا، لیکن وہ جو ہے آ کے رک گئے ہیں، اور اس میں ابھی کوئی بریک تھرو نہیں ہو رہی ہے جو انٹرا افغان ٹاکس تھے۔ اب آپ کے خیال میں اس کے علاوہ تو امریکہ کے پاس پلان بی تو کوئی ہے ہی نہیں، لگتا تو ایسے ہے۔ بالکل درست فرمایا آپ نے کہ پلان بی ان کے پاس کوئی نہیں ہے۔ ان کا خیال یہ تھا کہ شاید کوئی ایگریمنٹ ہو جائے، لیکن اس ایگریمنٹ کی پرابلم یہ ہے کہ دونوں سائڈ، طالبان بھی اور کابل انتظامیہ، اپنی اپنی پوزیشن پہ ڈٹے ہوئے ہیں، اور ایگریمنٹ تو اسی وقت ہوتا ہے نا جب آپ درمیانہ راستہ ڈھونڈیں۔ طالبان جو ہیں وہ اس بات کے لیے رضامند نہیں ہے کہ اشرف غنی وہاں کی ٹیم وہاں موجود رہے، اور وہ ان کے ساتھ مل کے اگلے الیکشن میں، جب بھی عنقریب الیکشن ہو، الیکشن میں حصہ لیں، اور الیکشن میں اگر کچھ طالبان کو مل گیا تو پھر طالبان اسمبلی میں یا حکومت میں آ سکتے ہیں۔ ظاہر ہے طالبان اس کے لیے رضامند نہیں ہے، اور ویسے بھی آپ کو علم ہی ہے کہ جو 2 پریزیڈنشل الیکشن ہوئے ہیں اشرف غنی کے اور عبداللہ کے، دونوں موقع پہ تنازع کھڑا ہوا، اور امریکہ نے انٹروین کر کے اس تنازع کو دبایا اور معاملات کو جو ہے وہ ٹھیک کیا۔ تو ایسے صورت میں میرا نہیں خیال کہ وہ اشرف غنی کے لیے رضامند ہوں گے طالبان۔ دوسری طرف جو کابل حکومت ہے وہ چاہتی یہ ہے کہ کوئی سیز فائر ہو جائے، لیکن سیز فائر کے لیے طالبان یہ سمجھتے ہیں کہ دوسری طرف کوئی انٹرم گورنمنٹ ہونی چاہیے، جس کا کہ ہمیں فی الحال امکان نظر نہیں آ رہا۔ تو یہ ہے کہ امکان تو ہمیں کوئی ایسا اس وقت نظر نہیں آ رہا کہ کابل حکومت اور طالبان میں کوئی ایگریمنٹ ہو سکے گا، اور ہم یہ بھی نہیں سمجھتے کہ امریکہ یہاں رہ کے کچھ نہ کر سکا تو باہر جب چلا جائے گا تو وہاں سے کس حد تک وہ کابل حکومت کو بچا سکے گا۔ تو ایسا لگتا ہے کہ اندر ایک سول سٹرائف کی صورتحال ہوگی جو کہ کچھ عرصہ چلے گی، یعنی حتمی طور پر ایک سائڈ کی کامیابی فوری طور پہ ممکن نہیں ہوگی۔ باڑھ ہم نے لگا لی ہے، اور ہم سمجھتے ہیں کہ ہم شاید 90s کے ایرا میں جب یہ سول وارز ہوئی تھی تو اس کی نسبت ہم زیادہ محفوظ ہیں۔ آپ اس ایز اے سیکیورٹی انالسٹ اس بات کو کتنی اہمیت دیتے ہیں؟ دیکھیے باڑھ کا ایک تو فائدہ ہے کہ انٹری پوائنٹ کو آپ ریگولیٹ کر سکتے ہیں۔ پہلے تو بالکل بارڈر اوپن تھا، ہر طرف سے لوگ آ سکتے تھے، اب انٹری پوائنٹ تھوڑے ہیں، لیکن اب آپ کے لیے مسئلہ یہ بنتا ہے جو آپ کے انٹری پوائنٹس ہیں اس پہ اگر بڑی تعداد میں ریفیوجیز آ جاتے ہیں تو پھر آپ کیا کریں گے؟ کس طرح آپ کے لیے انکار ممکن ہوگا؟ وہاں سے پاکستان کے علاقے میں وہ داخل ہوتے ہیں، ہونا چاہتے ہیں، تو
تو آپ ان کو اتنی بڑی تعداد میں اگر لوگ آتے ہیں تو ان کو روکنا پاکستان کے لیے اتنا آسان نہیں ہو. گولی چلانا کوئی اتنا آسان نہیں ہے اور نہ ہی گولی چلانا کوئی حل ہے. تو اس لیے پاکستان کو یہ سوچنا پڑے گا کہ یہ سچویشن ارائز ہونے سے پہلے کوئی صورتحال کو وہ ہینڈل کریں. دوسرا خطرہ جو پاکستان کے لیے پیدا ہوتا ہے وہ یہ ہے کہ اگر طالبان وہاں پھیلتے ہیں اس سے پھر جو پاکستانی طالبان جو پاکستان کے لیے مسائل پیدا کرتے ہیں وہ بھی ایکٹیو ہو جائیں گے. اور خاص کر اگر فرض کیجئے افغان طالبان اس نتیجے پہ پہنچیں کہ پاکستان ان کی مدد نہیں کر رہا ہے تو وہ پاکستانی طالبان کو انکریج کر سکتے ہیں کہ پاکستان پہ جو ہے وہ پریشر بلڈ کیا جائے. پھر یہ ہے کہ آپ جانتے ہیں کہ طالبان جو افغان طالبان ہیں ان کے لیے کچھ نہ کچھ سپورٹ پاکستان میں موجود ہے اور ایسے لوگ ہیں جو ان سے ہمدردی رکھتے ہیں. یا افغان مہاجرین اچھی خاصی تعداد میں ہیں, ان میں سے کچھ لوگ افغان طالبان کی سپورٹ میں ہوتے ہیں, کچھ کابل حکومت کی سپورٹ میں ہوتے ہیں. تو یعنی اگر وہاں سول اسٹرائک بڑھتا ہے تو اس کا ایک اثر پاکستان منفی اثر ایک پاکستان پہ بھی ہوگا اور پاکستان کی انٹرنل سیکیورٹی کے مسائل اس سے بڑھ سکتے ہیں. لیکن اسپلنٹر گروپس تو اتنے ہیں جو خود ہندوستان اور باقی پتہ نہیں کن کن فورسز کے ہاتھوں میں کھیل رہے ہیں. ابھی ریسنٹلی جو لاہور والے واقعے پہ جو خبریں آ رہی ہیں, جو پکڑے گئے ہیں لوگ, تو وہ تو اشارہ یہی کہہ رہے ہیں کہ جو آئی ہیں خبریں آج کل بھی اور آج بھی کہ وہ شاید وہاں سے ہی ٹریگر ہوا ہے. جی بالکل صحیح ہے, یہ خطرہ تو ہے کیونکہ اگر افغانستان میں سول اسٹرائک بڑھتا ہے, مار کٹائی وہاں بڑھتی ہے, تو پھر پاکستان کے اندر بھی ٹیررزم کے امکانات کے بڑھنے کو ہم رد نہیں کر سکتے. اگرچہ 2014 سے 2018 تک کافی حد تک ٹیررزم کنٹرول ہوا ہے پاکستان میں, لیکن اگر افغانستان کی صورتحال خراب ہوتی ہے تو پاکستان پہ اس کے منفی اثرات ہوں گے. تو ہمارے جو سیکیورٹی کے ادارے ہیں ان کو ایک براڈر کانٹیکسٹ میں سوچنا پڑے گا کہ افغانستان کی صورتحال کو کس طرح وہ کنٹین جو ہے وہ کریں گے. اگر ان کے وہ پاکستان کے اندر ایسے ایلیمنٹس کو انکریج کر سکتے ہیں جیسا کہ لاہور کا واقعہ ہوا ہے تو پاکستان کے مسائل بڑھتے ہیں. تو اس میں سوچ سمجھ کے اور کافی کوشن کے ساتھ جو ہے ہمارے سیکیورٹی اداروں کو جو ہے وہ چلنا پڑے گا تاکہ افغانستان کے منفی اثرات کم سے کم پاکستان کے اوپر ہوں. آخری سوال ڈاکٹر صاحب, یہ جو بائیڈن صاحب نے پاکستان کو ایک طرح سے ایکسکلوڈ کر کے اس معاملے کو حل کرنے کی وہ کوشش کر رہے ہیں اور جس سے وہ لگتا ہے کہ وہ تو چلے جائیں گے بالکل اسی طرح جس طرح پہلے چلے گئے تھے 90s میں امریکہ چلا گیا تھا, آپ کو نہیں لگتا کہ پاکستان کے پاس پھر آپشن بہت لیمیٹیڈ ہو جاتے ہیں افغانستان کے معاملے کے ریزالو میں اپنا کردار ادا کرنے کے لیے؟ دیکھیے پاکستان کے لیے تو اب صرف راستہ یہ ہے کہ وہ اکیلا تو شاید اس سچویشن کو ڈیل نہ کر سکے, جبکہ کابل کی حکومت بھی آپ پہ شک کرتی ہے اور امریکی بھی شک کرتے ہیں. یہ دیکھیے امریکہ والوں نے کرٹیسائز پاکستان کو پبلکلی اس لیے نہیں کیا کہ ان کو کچھ تعاون کی ضرورت ہے, لیکن شک ان کو پاکستان پہ ہے کہ طالبان کی حمایت کرتے ہیں یہ لوگ, اور کابل حکومت تو بار بار کہہ رہی ہے آپ پہ. تو میرا خیال ہے پاکستان کے لیے جو آپشن بچتا ہے وہ یہی ہے کہ اس علاقے میں خاص کر افغانستان میں اسٹیبلٹی کے لیے روس کی بھی دلچسپی ہے, چین کی بھی دلچسپی ہے, ترکی بھی اس میں دلچسپی رکھتا ہے. تو پاکستان کو چین اور روس کے ساتھ مل کے اگر کام کرنا پڑے تو کام کرنا چاہیے, تب تو شاید پاکستان کے لیے ممکن ہو سکے گا. لیکن اگر اکیلا کوئی رول پلے کرنے کی کوشش کرے گا تو میرا خیال ہے پھر پاکستان کی مشکلات. لیکن ابھی تک اتنا کوئی بڑا انیشیٹو پاکستان کی طرف سے دکھ نہیں رہا. فی الحال کوئی بڑا انیشیٹو نہیں ہے, لیکن یہ ہے کہ اگر افغانستان سے امریکی فورسز نکلنے کے بعد حالات بگڑتے ہیں تو رشیا کا بھی انٹرسٹ ہے اسٹیبلٹی میں. دیکھیے رشیا کا انٹرسٹ یہ ہے کہ سینٹرل ایشیا میں خاص کر تاجکستان میں اسلامک ایلیمنٹ اسٹرانگ ہے. اچھا, اور طالبان بارڈر تک پہنچ گئے ہیں. تو رشیا کا انٹرسٹ یہ نہیں ہے کہ یہ اتنے اسٹرانگ ہوں کہ سینٹرل ایشیا میں خاص کر تاجکستان میں اور ازبکستان میں بھی مسائل ہیں تو ان دونوں ملکوں میں کوئی گڑبڑ ہو, وہ رشیا کے حق میں نہیں ہے. ادھر چائنا جو ہے وہ بھی اسٹیبلٹی چاہتا ہے افغانستان میں,
کیونکہ ان کا خیال ہے کہ اس کا اسپل اوور ایفیکٹ جو ہے وہ جو ویسٹرن چائنا ہے، شنجیانگ ریجن ہے، وہاں ہو سکتا ہے. ادھر روس بھی اس کو اسٹیبلٹی چاہتا ہے، تو پاکستان اگر ان کے ساتھ مل کے اور ترکی کے ساتھ مل کے بھی، ترکی کا بھی ایک انفلوئنس ہے، تو پھر تو پاکستان کے لیے کوئی آپشن نکل آئیں گے. لیکن اکیلا پاکستان میرا خیال ہے اس سچویشن لیکن یہ سارے آپشن جو ہوں گے وہ اینٹائی طالبان ہو. آپ بتا رہے ہیں کہ وہ طالبان کو کنٹین کرنے کی بات ہو رہی ہے، کیونکہ روس بھی نہیں چاہے گا کہ طالبان پاور میں آئے، چین بھی نہیں چاہے گا کہ طالبان پاور میں آئے. تو یہ سچویشن پاکستان کے لیے کچھ ڈیفرنٹ نہیں ہوگی؟ دیکھیے یہ بات آپ کی درست ہے کہ جو ہے روس اور چین نہیں چاہتے کہ طالبان مکمل کنٹرول افغانستان کا حاصل کریں، تو اور وہ پاکستان کے حق میں بھی نہیں ہوگا کہ طالبان پورا افغانستان کنٹرول کریں. تو کوئی اگر درمیانہ راستہ چین اور روس کی مدد سے نکل آئے تو پھر میرا خیال ہے وہ پاکستان کے انٹرسٹ میں بھی ہوگا، کیونکہ طالبان کا افغانستان پہ مکمل کنٹرول جو ہے وہ پاکستان کے لیے مسائل پیدا کرے گا. کیونکہ ایک طرف امریکہ سمجھتا ہے کہ آپ طالبان کی حمایت کرتے ہیں، اور طالبان یہ سمجھتا ہے کہ طالبان جو افغان طالبان ہے وہ جو ہے اب پاکستان کو اس طرح ٹرسٹ نہیں کرتے جس طرح پہلے کرتے. بڑی مہربانی ڈاکٹر صاحب، آپ نے ہمارے ساتھ بات چیت کی. ناظرین، ملک جا نام آرا سیکورٹی اینڈ فارن پالیسی اینالسٹ ڈاکٹر حسن عسکری رضوی صاحب سے گڈوا گفتگو تاں بدھی. پاکستان جی سیکورٹی اسٹیبلشمنٹ پارا، پاکستان ادارن پارا، پاکستان جی پوری سیاسی قیادت کے 1 جولائی تے سیکورٹی بابت بریفنگ ڈیئن جو فیصلو کیو ہے، جن میں پاکستان پیپلز پارٹی کے چیئرمین بلاول بھٹو زرداری سمیت ملک جو بیو پارٹیوں ان کی قیادت کے گھرایا ہوا ہے. جی ڈاکٹر حسن عسکری رضوی صاحب بتایا پہ یا کا اوپن میٹنگ کون ہوں یا ایکڑی بریفنگ جکا ہوں سیکریٹ بریفنگ ہوں، ان میں جے مسئلہ تھیندا. خاص طور ڈاکٹر صاحب جو خیال ہو تو افغانستان کی جگہ صورتحال ہے انہی کے حوالے سے بریف کیو ویندو. افغانستان میں جن امریکہ ہانے ونے پیو، افغانستان کی جگہ صورتحال ہے، پاکستان کا اڈن جا مطالبہ کیا پیا ون، ان صورتحال میں پاکستان وٹ کیڑا آپشن بچن تھا جن آپشن کے تحت پاکستان ان سجے معاملے کے اگتے ودھائے. یہ جے پہروں دفعہ پاکستان کے جدیں کا وٹھی تحریک انصاف کی حکومت آئی ہے، پاکستان کے یہ بھی انیشیٹو اسانجی سیاسی حکومت کے پارا نہ بلکہ اسانجی سیکورٹی اسٹیبلشمنٹ پارا ورتو ویو ہے. یقینی طور تے یہ ایکڑی سٹھی گال ہے. پاکستان کی سیاسی قیادت پاکستان کے سان لاگاپل اہم معاملن تے انہیں بریفنگ ڈنی ویندی. بہرحال ناظرین، گفتگو جو سلسلو جاری رکھنداسوں. تا ڈاکٹر حسن عسکری رضوی صاحب جو تجزیو بدھو ودھیک گفتگو کنداسوں وقفے کھان پسند کر رہے. ویلکم بیک ناظرین. اچھو پروگرام کے سلسلے کے اگتے ودھائیوں. گفتگو ہلندڑ ہوئی ملک کی سیکورٹی کے حوالے سے پاکستان کی فوجی قیادت پارا ملک کی جگہ سیاسی قیادت ہے ان کے 1 جولائی تے بریفنگ ڈیئن جو فیصلو کیو ویو ہے. چیو یہ پہ ونے تو ان میں مخالف دھر جو جے پارٹیوں ہیں جن میں پاکستان پیپلز پارٹی جو چیئرمین بلاول بھٹو زرداری، پاکستان مسلم لیگ نون جو صدر اینڈ قومی اسمبلی لیڈر آف اپوزیشن شہباز شریف سمیت بھی سموری قیادت ان میں انوائٹ کیو ویو ہے. ملک کی سیکورٹی کے معاملے سے جے لاگاپل سوال ان وقت ان میں ظاہرہ خاص طرح افغانستان جو وتھڈرال ہے ان میں جو صورتحال ہے وہ بھی اہم ہے. پر ان کے علاوہ بیا کڑا معاملہ ان تے گفتگو کرنے لائے رابطوں کو ہے ملک کے معروف فارن پالیسی ملک کے معروف اینالسٹ جناب شہاب استو صاحب. شہاب استو صاحب السلام علیکم. وعلیکم السلام سر. استو صاحب کیے تھا ڈسو اچانک بریفنگ ڈنی پی ونے ملک کی سیاسی قیادت کے فوجی قیادت پارا سیکورٹی ایشوز تے؟ मां सम्झां थो इहा सुठी ॻाल्हि आहे, इहो थियणु घुरिजे. ऐं ज़ाहिर आहे जेके पूरी दुनिया में जेके जमहूरियतूं हूंदियूं आहिनि उन्हनि में जेको तमामु अहम रोल हूंदो आहे उहो कांग्रेसिस जो या पार्लियामेंट जो हूंदो आहे, जिते अमन ऐं जंग जे हवाले सां ऐं मुल्क जी अवाम जी ऐं मुल्क जे
सालमियत ऐं भलाईअ लाइ फ़ैसिला कया वेंदा आहिनि, कानून साज़ी थींदी आहे। बदकिस्मतीअ सां असांजे मुल्क में अहिड़े क़िस्म जी का रिवायत कोन्हे। अमेरिका में त रेगुलरली सेनेट जूं जेके मुख़्तलिफ़ कमेटियूं हूंदियूं आहिनि, ख़ासि तौर ते फॉरेन अफेयर्स कमेटी जेका हिननि जी आहे, उहा ॾाढी पावरफुल कमेटी हूंदी आहे। उन जे अॻियां न सिर्फ़ु फ़ौजी जेके उन्हनि जा जनरल्स हूंदा आहिनि उहे अची इम्पोर्टेंट इशूज़ ते ब्रीफिंग ॾींदा आहिनि, ऐं जेका ओपन हूंदी आहे पब्लिक ब्रीफिंग हूंदी आहे, का बि शइ लिकियल न हूंदी आहे हुनमें। ऐं ख़ुदि गवर्नमेंट जा जेके सेक्रेटरीज़ आहिनि, मिनिस्टर्स हूंदा आहिनि, उहे बि अची उते वेहंदा आहिनि, उन्हनि खे तमामु टफ क़िस्म जी उन्हनि खां सुवाल जवाब थींदा आहिनि। पोइ असां वटि जॾहिं बि थियो आहे अहिड़े क़िस्म जो मामिलो त इन कैमरा थियो आहे ऐं लिक छिप में थियो आहे, तो जंहिंमां ईअं लॻंदो आहे ॼण त सॼी दुनिया खे ख़बर भली हुजे, पर आम पाकिस्तान जे आम माण्हूअ खे ख़बर न हुजे त उन्हनि जे मुल्क जा कहिड़ा मसइला आहिनि ऐं उन्हनि जे बारे में जेके ज़िम्मेदार जेके इदारा आहिनि या जेके ज़िम्मेदार जेके ऑफिस होल्डर्स आहिनि उहे छा था सोचनि। सो अजीब क़िस्म जी हिकिड़ी इहा असांजी रिवायत आहे जो असांखे हमेशः उधे में रखियो वियो आहे। हालांकि उहा पोइ वरी बाद में ॻाल्हि जेके ॻाल्हियूं थियनि थियूं उहे पोइ मुख़्तलिफ़ किताबनि में तबसरनि में ख़बर बि पइजी थी वञे, पर तंहिं हूंदे बि मां सम्झां थो इहा ख़ुशि ॻाल्हि आहे त घटि में घटि जेके सिक्योरिटी इस्टेब्लिशमेंट हमेशह मर्ज़ीअ सां पंहिंजे फ़ैसिला कंदी रहंदी आहे। हिन दफ़े छाकाणि त सूरत हाल तमामु मां सम्झां थो त हिकिड़ी हसास ऐं संजीदगीअ वारी सूरत अख़्तियार करण थी वञे। पाकिस्तान समेत हिन ख़िते में हिकिड़ो वरी नओं थी सघे थो त अफ़रा तफ़री ऐं जेको आहे सो टेररिज़म ऐं इलाक़ाई ॻुझी ऐं सिधी अणसिधी जंगनि जो वरी शिकार थी वञे। प्रॉक्सीज़ नए सिर शुरू थींदियूं बिल्कुलु थी सघनि थियूं, छाकाणि त हाणे हिकु तरफ़ अमेरिका ऐं जेके G7 जा मुल्क आहिनि उन्हनि बि हाणे उहो जेको चाइना जो जेको रोड एंड बेल्ट वारो जेको मनसूबो आहे उन जे मुक़ाबले में उन्हनि बि जेको आहे सो पंहिंजो प्रोग्राम जेको आहे सो हिन जो ऐलान कयो आहे, जेके W3 कोठिन त उनमें बि 40 ट्रिलियन चवनि था असां इन्वेस्ट कंदासीं। हाणे हू बि सॼी दुनिया में इन्वेस्टमेंट्स जे लाइ पैसा जेको आहे सो कढनि था। माना इहो हिकिड़ो हाणे नओं हिकिड़ो सिलसिलो शुरू थियो आहे जंहिंमें इकनॉमिक जेको इक़्तिसादी हवाले सां मुख़्तलिफ़ मुल्कनि जे अंदरि जेका नई हिकिड़ी मनसूबाबंदीअ जो ऐं जोड़ जक जो ऐं इक़्तिसादी पर उन जा जेके फ़ौजी ज़ाहिरा असर थींदा उन हवाले सां हिकिड़ी वरी नई सिफ़बंदी थींदी जंहिंमें इंडिया सिधो सौ हुन कैंप में बीठो आहे ऐं रूस ऐं ईरान ऐं चाइना ऐं पाकिस्तान ऐं तुर्की इहो हिकिड़ो वरी ख़तरनाक अलायंस ठहण पियो वञे। ऐं पाकिस्तान जे लाइ ॾाढो ॾुखियो आहे जो पाकिस्तान जी सूरत हाल इक़्तिसादी तौर ते असांजो इनसार जेको आहे अॼु बि यूनाइटेड स्टेट्स ते ऐं यूरोपियन यूनियन ते आहे ऐं असां कर्ज़ जेके अॼु वठूं था IMF खां ऐं वर्ल्ड बैंक खां एशियन डेवलपमेंट बैंक खां, पर असांजो वरी फ़ौजी ऐं जेको स्ट्रेटेजिक जेको लाड़ो आहे इलाक़ाई लिहाज़ खां असां वरी चीननि जे जेको कब्ज़े में अची विया आहियूं या वञूं था ॾियो अपनी चीनी असर में घिरंदा, तो उन्हनि सॼी सूरत हाल खे ज़ाहिर सिक्योरिटी इस्टेब्लिशमेंट हाणे एतिरी ताक़तवर न रही आहे जेका कंहिं ज़माने में हूंदी हुई त जेको मर्ज़ी पवे कनि। हाणे मुल्क जा मसइला जेके ॾाढा ख़तरनाक न, पर मूंखे यादि अचे थो उस्तो साहिबु तव्हांखे बि यादि हूंदो त जॾहिं ख़ुदि ज़ियाउल हक़ जे ॾींहंनि में जनीवा कॉन्फ्रेंस अफ़गानिस्तान जे अंदरि थी पए त उन वक़्तु बि जोणिजे साहिबु सियासी क़यादत खे घुरायो हुयो जंहिंमें बेनज़ीर भुट्टो साहिबा पहिरियों दफ़ो जेको आहे कंहिं सरकारी ज़िया जे रिजीम जे अंदरि कंहिं सरकारी मीटिंग जो हिसो थी हुई। मुंहिंजे ख़्याल में इहा रिवायत अॻे बि रही आहे।
न पर तव्हांखे यादि हूंदो त ज़ियाउल हक़ खे उहा ॻाल्हि बिल्कुलु पसंदि न आई हुई ऐं उहो छितो थी पियो हुयो ऐं मामन ख़ान जुनेजा खे हुन दरअसल उहो ई मसइलो हुयो जेको जंहिंखां पोइ जेनेवा अकार्ड थियो हुयो उतां ई जेको आहे सो चवनि था त ज़ियाउल हक़ जा ऐं हिन सां मामन ख़ान जुनेजा सां इख़्तिलाफ़ पैदा थिया हुया छाकाणि त ज़ियाउल हक़ बिल्कुलु इन फेवर में न हुयो त जेकी पॉलिटिकल लीडरशिप आहे उहा गॾिजी वेही फ़ैसिलो करे ऐं हू पाण खे सम्झे पियो त आइसोलेट करण जी कोशिशि था कनि ज़ियाउल हक़ जे इहा मामन ख़ान जुनेजा साहिब मरोम जी वाक़ई हुन जा काफ़ी सुठा कम असांजी तारीख़ में जिन खे जेको तस्लीम करणु घुरिजे उन्हनि खे उहा रोशनी हुन ते न पई आहे उहा शइ उनखे उनखे अप्रिशिएट न कयो वियो आहे जे मसलन जेको मामन ख़ान जुनेजा साहिब इहो जेको पॉलिटिकल हिकिड़ो जेका वरी कोशिशि कई त प्रोसेस खे ॿीहर पैदा अच्छा हाणे वरी करंट सिचुएशन ते अचूं था उस्ताद साहब छा अफ़गानिस्तान जा जेके आहिनि ज़ल्मे ख़लीलज़ाद साहिब जो इनिशिएटिव उनमें पाकिस्तान खे मुसलसल इंगेज रखियो वियो बार बार तारीफ़ कई वई ऐं उहो जॾहिं मुज़ाकरात थी विया तालिबान अमरीका मुआहिदो थी वियो उनखां पोइ एडमिनिस्ट्रेशन अमरीका में तब्दील थी हाणे वज़ीर आज़म साहिब शिकायत करे थो त बाइडन हुन सां ॻाल्हाइण लाइ तयारु न आहे छा पाकिस्तान जो अफ़गानिस्तान में रोल जेको हुयो अमरीका जी एडमिनिस्ट्रेशन जी तब्दीली जे करे उहो घटिजी वियो आहे ख़तमु थी वियो आहे छा सूरत हाल आहे ॾिसो अमेरिका खे यकीनन इहो आसरो हुयो या तवका हुई त पाकिस्तान हिननि खे बेसिस ॾींदो ऐं वरी हे मिलिट्री ऑपरेशन्स कंदा पाकिस्तान मां ऐं अफ़गानिस्तान जे मथां ज़ाहिरा हू वॉच रखंदा हाणे इमरान ख़ान जी जेका हिन वक़्तु सियासी सूरत हाल आहे कश्मीर जे मामले ते अॻु में ई उहो बैकफुट ते आहे हाणे जेकॾहिं इमरान ख़ान पंहिंजे सिर ते खणे थो ऐं उनखे अमेरिकन्स खे मिलिट्री बेसिस ॾिए थो त उनजा ॿ नतीजा निकिरंदा हिकिड़ो त सिधो सौ इहो इल्ज़ाम लॻंदो इमरान ख़ान जे मथां ऐं ॿियो जेको आहे सो ज़ाहिरा जॾहिं अमेरिकन्स वरी ऑपरेशन्स पंहिंजी शुरू कंदा उनजे नतीजे में जेको बैकलैश ईंदो जेको उनजो नतीजो निकिरंदो उनजो रद्द अमल ईंदो उहो ज़ाहिरा पाकिस्तान जे अंदरि पर जेका पाकिस्तान जी पिक्यूलर सिचुएशन आहे इन्हनि इशूज़ ते डिसीशन मेकिंग जी तव्हांजे ख़्याल में इहे अहिड़ा फ़ैसिला इमरान ख़ान करे रहियो आहे या असां जीअं सम्झो वेंदो आहे आम तौर ते सॼी दुनिया में पाकिस्तान समेत त उहा असांजी सिक्योरिटी इस्टेब्लिशमेंट ई अहिड़ा फ़ैसिला कंदी आहे बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि सही आहे ज़ाहिर आहे पर पब्लिक फेस त इमरान ख़ान जो आहे पॉलिटिकली त इमरान ख़ान खे ई हुनजी कॉस्ट पे करणी पवंदी छाकाणि त ॾिसो जेका ॻाल्हि सम्झण हिन दफ़े असांजो जेको पाकिस्तान जी जेका पॉलिसी आहे उहा इहा नाहे 90s में हुई त तालिबान जे हवाले अफ़गानिस्तान करिणो आहे हाणे पाकिस्तान हिन हक़ में न आहे छाकाणि त तालिबान जेकॾहिं अकेले तौर ते अफ़गानिस्तान ते कब्ज़ो कंदा त सिविल वॉर थींदी ऐं सिविल वॉर जे नतीजे में पाकिस्तान में वरी हिकिड़ी वॾी लहर ईंदी जेको आहे सो अफ़गानी जेके लॾ पलाण करे पाकिस्तान में अचण वारनि जी ऐं थी सघे थो लखनि में अचनि पाकिस्तान जी इकोनॉमिक कंडीशन्स न त उहे आहिनि न असांजूं सोशल पॉलिटिकल कंडीशन्स आहिनि जो लखनि जी तइदाद माण्हुनि खे कहिड़े सूबे में किथे तव्हां हुनखे रखी सघंदो इन करे पाकिस्तान ड्रिजे थो ऐं पाकिस्तान सही थो सोचे त जेकॾहिं असां तालिबान जे मथां हथ जे अॻे हिननि रखियो हुयो जनरल गुल जेको हुयो हमीद गुल साहब जेको उन वक़्त में मरोम घणा ई कैरेक्टर्स हुया बेनज़ीर साहिबा जेको हुन में हथु आहे तालिबान खे स्ट्रेंथन करण में पर उहा सूरत हाल डिफरेंट हुई हाणे हे कोशिशि था कनि त अफ़गानिस्तान में हिकिड़ी क़ौमी या हिकिड़ी जेको आहे सो कॉलिशन चइजे या हिकिड़ी इज्तिमाही तौर ते सभिनी खे हुन में को न को जेके बि उते वहदतूं आहिनि इकाइयूं आहिनि उन्हनि सभिनी खे को न को हिसो ज़रूरु मिलणु घुरिजे त जीअं सभिनी जो स्टेक हुजे ऐं उन सां जेकॾहिं अफ़गानिस्तान में जंग नथी थिए अफ़गानिस्तान स्टेबल आहे त पाकिस्तान जे लाइ इहो तमामु हिकिड़ो सुठो सुगण साबित थींदो पर जेकॾहिं अफ़गानिस्तान में सिविल वॉर थी शुरू थिए त पोइ असां केतिरी बि कोशिशि कयूं असांजे अंदरि मुल्क में बि जेको आहे सो हुनजा असर पवंदा पर जीअं तव्हां चयो पिए उस्ताद साहिब त जेको ग्लोबल लेवल ते हिकिड़ी नई जेको आहे टग ऑफ वार शुरू थी चुकी आहे हिकिड़ी
न्यू पंहिंजो ग्रेट गेम शुरू थी चुकी आहे, न्यू कोल्ड वॉर शुरू थी चुकी आहे, जेका इकोनॉमिक बि आहे, स्ट्रेटेजिक बि आहे, ऐं उन जे अंदरि जीअं बेल्ट एंड रोड इनिशिएटिव जे काउंटर में W3 अची वई आहे। त हिन वक़्तु अफ़गानिस्तान जे बारे में अमेरिका यूनिलेटरली जेके फ़ैसिला करे पियो, उनमें चीन, रूस, हाणे त पाकिस्तान खे बि उनखे बिल्कुलु माइनस करे फ़ैसिला कया पिया वञनि। त इहा जेका अमेरिका जी जेका इहा अप्रोच आहे, छा बाक़ी फोर्सिस उहो उन ॻाल्हि खे दे विल लेट इट गो? ॾिसो, पाकिस्तान जी हाणे लीवरेज उहा रही कोन्हे। पाकिस्तान जी जेका वॾे में वॾो पाकिस्तान जो जेको एसेट हुयो उहो हुयो त पाकिस्तान जी जेका मिलिट्री फैसिलिटी आहे, बेसिस आहिनि, ऐं जेका कोऑर्डिनेशन आहे, मुकमिल तौर ते सहकार हुयो CIA सां, अमेरिका सां, उहो हिकिड़ो त उहो रहियो जेको मुशर्रफ जे ज़माने में अमेरिकन्स खे मुकमिल इजाज़त हुई जेकबाबाद मां बि ऐं ॿियनि बेसिस तां गुलामनि पिया, ड्रोन ऑपरेशन्स पिया थियनि पाकिस्तान मां ई। ॿियो जेको एसेट हुयो पाकिस्तान जो उहो हुयो पाकिस्तान जो जेको असर सूख, जेको छाकाणि त कोयटा शूरा जे करे इहे सभु जेके अफ़गानी जेके तालिबान डिस्प्लेस थिया उहे अची कोयटा में रहिया, ऐं उहे ज़ाहिरा हिननि पाण रहाया, उन्हनि खे इस्टेब्लिश कयो वियो। ऐं अमेरिकन्स खे बि ख़बर हुई, अमेरिकन्स खे हिननि इहो ई ॿुधायो त भई हिते हूंदा त असांजे कब्ज़े में हूंदा, कंट्रोल में हूंदा। हाणे जॾहिं खां वठी इहो दोहा में हिननि पंहिंजो क़ाइमु कयो आहे, अफ़गाननि उते पंहिंजो ऑफिस खोलियो आहे बाक़ाइदे कतर में, त हाणे उहो कतर ऐं टर्की में जेको आहे सो डायरेक्टली था उन सां ॻाल्हाइनि, वेठा आहिनि उते ऑफिस। न पर साईं उस्ताद साहब, जेके ज़ल्मे ख़लीलज़ाद वारा टॉक्स हुया उनमें त पाकिस्तान बाक़ाइदा ऑन बोर्ड हुयो। पाकिस्तान जी मदद खां सवाइ हर को रोज़ पिया पाकिस्तान खे अमरीकी जेके ऑफिशियल्स आहिनि उहे सलाम पिया पेश कनि त तमामु ज़बरदस्त रोल अदा कयो आहे। पाकिस्तान जी उहा लिवरेज त अमरीका अफ़गान टॉक्स जे अंदरि त उहा तालिबान ऐं पंहिंजो अमरीका टॉक्स जे अंदरि त उहो रोल रहियो, लिवरेज उहा पाकिस्तान जी इस्तेमालु थी न। उहो त यकीनन ईअं मां नथो चवां त पोइ पाकिस्तान माइनस थी वियो आहे, पर छा आहे त जेको जंहिं सतह ते पहिरियों पाकिस्तान जो हिन ख़िते में ख़ासि तौर ते अफ़गानिस्तान जे हवाले सां जेको हिकिड़ो नागुज़ीर हिकिड़ो रोल हुयो, जंहिंमें पाकिस्तान खे तव्हां इग्नोर करे ई न पिया सघो, छाकाणि त फिज़िकली ऐं स्ट्रेटेजिकली पाकिस्तान जेकॾहिं फ़र्ज़ु कजे पाकिस्तान खे तव्हां माइनस कयो त लॉजिस्टिक्स जो तमामु वॾो इशू हुयो अमेरिकन्स जे लाइ, छाकाणि त होॾे ताजिकिस्तान में बि अमेरिका जा बेसिस आहिनि, पर नंढड़ो बेस आहे ऐं उहो बि रशिया जे कंट्रोल में घणो आहे। तव्हांखे ख़बर आहे त सेंट्रल एशियन रिपब्लिक्स अञा ताईं रशियन इन्फ्लुएंस में आहिनि। त जेकॾहिं पाकिस्तान जी लॉजिस्टिक्स जो उन वक़्तु, छाकाणि त लख खां मथे फ़ौज वेठी हुई, हितां ई वेंदा हुया सॼा तव्हांजा असलो वसलो ऐं ॿियो जेके बि रसद जेको हुयो पाकिस्तान में वेंदो हो। हाणे जेकॾहिं उहो पाकिस्तान खे माइनस तव्हां करे छॾियो आहे त पोइ ऑप्शन इहो हुजे हा त सेंट्रल एशिया मां पोइ त तमामु ॾुखियो थी पवे अमेरिकन्स जे लाइ जंग विढ़णु। पर हाणे अमेरिकन्स छाकाणि त फिज़िकली अफ़गानिस्तान में कोन्हनि, 2-2.5 फ़ौजी चवनि था असां रखंदासीं, बाक़ी हो सभु निकिरी वेंदा। हुननि जो इहो ई प्लानिंग आहे त पाकिस्तान मां को वॾो मिली वञे त असां उतां वेही ड्रोन ऑपरेशन्स कंदा रहूं, जॾहिं बि को ज़रूरत पवे। अमेरिका जा जेके अलाइज़ वेठा आहिनि अफ़गानिस्तान में, जिन अमेरिका सां 20 साल जेको आहे सो गॾिजी तालिबान सां विढ़िया आहिनि, हाणे अमेरिकन्स खे ख़बर आहे त जेकॾहिं हे निकिता हितां त उहो सभु मारिजी वेंदा। इन करे रिसेंटली बि बाइडन इहो चयो आहे त असां पंहिंजा जेके असांजा साथारी आहिनि, असांजा जेके हवारी आहिनि, असां उन्हनि खे बचाईंदासीं कुझु बि थी पए। त उन लाइ हिननि खे इहो ई मसइलो आहे त हुननि खे न, उहे त पंहिंजो उहो त जेको आहे जेके उहे माण्हू अफ़गानी शहरी जिन मुख़्तलिफ़ जेको आहे फॉरेन ट्रूप्स सां ऐं फॉरेन एम्बेसी सां गॾिजी कमु कयो आहे हिन अरसे जे दौरान, या फॉरेन मिशन सां कमु कयो आहे, उन्हनि जे लाइ ॾाढो ख़तरो आहे। उन जे लाइ ख़ुदि UK बि केतिरा वीज़ा ॾिना आहिनि ऐं ॿिया मुल्क बि ॾियनि पिया। ख़ुदि बाइडन साहब बि उन जे हवाले सां चयो आहे त असां उन्हनि खे का न का फैसिलिटेशन ॾींदासीं। उहो जेको चवनि पिया त हिन वक़्तु बि जेको 18,000 खां वधीक जेको आहे अमेरिका खे जेको आहे स्पेशल इमिग्रेशन वीज़ा जूं अफ़गानियुनि जूं दरख़्वास्तूं मौसूल थी चुकियूं आहिनि। हा, तव्हां सही था चओ। ॾिसो, तव्हांखे यादि आहे डॉक्टर नजीब जॾहिं रशियन्स हलिया विया अफ़गानिस्तान मां, त इहो ई सम्झो पियो वञे त डॉक्टर नजीब शायदि जेको आहे सो 2 महीना बि
सर्वाइव न करे सघंदो। पर डॉक्टर नजीब बावजूद जो हितां मुकमिल सपोर्ट हुई, पूरी रियासत जेका असांजी उहा मुकमिल तौर ते इन्वॉल्व हुई, अमेरिकन CIA जी बि सपोर्ट हुई, तालिबान खे मुकमिल जेको आहे ऐं ॿियो जेके रशियंस तमामु वॾो असलो छॾे विया उन ते बि तालिबान घणो असलो तालिबान खे मिलियो जेको ॻोठनि मुख़्तलिफ़ इंतज़ाम ते पंहिंजे बेसिस में रखियो हुयो। पर हुनजे बावजूद बि 3 सालनि ताईं डॉक्टर नजीब जेको आहे सो हुनखे काबुल में घिरणु कोन ॾिनो। डॉक्टर नजीब तॾहिं वीचारो मारिजी वियो जॾहिं रशियंस हुन जी इकोनॉमिक एड ॾियणु बंदि कई। तो अफ़गानिस्तान में एॾो सोलो कोन्हे जेकॾहिं हे नॉर्दर्न अलायंस जेको आहे उहो मिले ऐं जेको 3.3 लख हिननि सिक्योरिटी पंहिंजी फोर्स ठाही आहे अफ़गानिस्तान में उन्हनि खे जेकॾहिं पर एयर पावर जेकॾहिं न मिलंदो, जेके तजज़ियेनगार चवनि था जेको अमेरिका जे एयर फोर्स उनखे सपोर्ट ॾींदी हुई उनखां सवाइ ॾाढो ॾुखियो थींदो भली या फोर्सिस अफ़गानिस्तान इहा ॻाल्हि तव्हांजी सही आहे। पर अमेरिकन जे लाइ सतों बेड़ो बीहारे सघनि था इंडियन ओशन में, उतां उहो जहाज़ उॾारे पाकिस्तान खां राजदारी त वठी वेंदा। जेकॾहिं पाकिस्तान राजदारी बि न ॾिनी त पोइ पाकिस्तान खे कोन छॾंदा। न उहो त पाकिस्तान जे चयो आहे, पाकिस्तान चयो आहे त उहो जेको पुराणो एग्रीमेंट थियल आहे मुशरफ जे ॾियण वारो स्पेसिस वारो एयर स्पेस आहे हुन वारो उहो अञा ताईं आहे पाकिस्तान उहो ॾींदनि। पर उहो बि तव्हां ॾिसजो त उन जा बि ॾाढा ख़राब तबाहकुन नतीजा निकिरी सघनि था। जेकॾहिं हिननि जे जेके सतों फ्लीट आहे उनजे जेको जंगी बेड़ा जेके उतां जेकॾहिं जहाज उॾामनि था तॾहिं बि थोरो खणी फ़ासिलो वधीक हूंदो। पर उहे बि जेको आहे सो जेकॾहिं वञी हिननि जे टारगेट्स ते अटैक्स था कनि ऐं हिननि जा तालिबान जेकॾहिं उन्हनि में मरनि था त उनजो बैकलैश इहो थींदो। पाकिस्तान में जेको तहरीक तालिबान जेका हुई पाकिस्तान जी जेके असांखे सभ खां वधीक जेका असांखे नुक़सानु थियो आहे अफ़गानी तालिबान पाकिस्तान में टेररिज़म कोन कई आहे, तहरीक तालिबान कई आहे जिन जा अॾा अफ़गानिस्तान में हुया। उहे वरी मुतहरिक थी वेंदा ऐं हुन में पोइ जीअं जैश ए मोहम्मदी इहे सभु जेके आहिनि छाकाणि त FATF जे करे हाणे जेको लोकल जिहादी तंहिंजे लाइ मतिलबु आहे त सूरत हाल असां लाइ ख़राबु आहे। तंहिंजे लाइ 1 जुलाई वारो इजलास इंतिहाई अहम आहे। बिल्कुलु इहो त तमामु इहो त बल्कि हिकिड़ो इजलास न थियणु घुरिजे न प्रॉपर फोरम ठहे जेको इहो मुसलसल जेको आहे सो हिन में सिविल ऐं मिलिट्री इंटरेक्शन्स जेके आहिनि उहे हुजणु घुरिजनि। न त हिकिड़ी पावरफुल कमेटी जेका जेकॾहिं डिफेंस कमेटी आहे असांजी पार्लियामेंट में त उनखे मज़बूत कनि ऐं फॉरेन अफेयर्स जी कमेटी आहे त उनखे मज़बूत कनि। जीअं दुनिया में डेमोक्रेसी में थींदो आहे त उन में बि डेमोक्रेसीअ खे मज़बूत करण जो हिकिड़ो वॾे में वॾो तरीक़ो इहो बि आहे। जेके बि रियासती इदारा आहिनि उहे सभु हुते ईंदा आहिनि पार्लियामेंट में। पार्लियामेंट जो तक़दुस उनजी पार्लियामेंट जी जेको शान आहे उहो वधंदो आहे। वॾी महिरबानी ओस्तो साहब तव्हां असांखे जॉइन कयो। नाज़रीन प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। पाकिस्तान जी सियासी क़यादत खे 1 जुलाई ते ब्रीफिंग ॾिनी वेंदी पाकिस्तान जी मिलिट्री क़यादत पारां सिक्योरिटी जे मामलनि ते ऐं उन हवाले सां जेको प्रोग्राम में गुफ़्तगू कईसूं। प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। पंहिंजे मेज़बान फयाज़ नशकीन इजाज़त सदाईंदा।